अब्बड़ बेरा होगे, बहुत बहुत जल्दी घर जाना हे मोला, जल्दी हाय। ये माँ हाय का चाबी कथों, ये मोर दाई बिच्छी मार दिस दाई। बता, ये कांदागढ़ी के बीच रोड में परौतिन हे कि टोनी हे, ये तो छुपत हे। अउ अचानक ही रस्ता में आ गे हूँ, ये कोन हे कथों? ये दाई, ये दाई, चढ़त हे दाई, मेरी बात। एला परौतिन हे टोनी हे कहात हो जी, ये तो टूरी हे, चढ़त हे, चढ़त हे कहात हे, एला का चढ़त हे कथों? ए बाई! का होगे गा? का तो, मैं तो धुरिहा में खड़े हों, तोला कहाँ चढ़त हे? वइसे नहीं कहत हों गा, ये दे मोला बिच्छी मारिस तेकर पीरा मोला चढ़त हे गा। अरे, ये टूरी ला बिच्छी मार दिस हे जी, बिच्छी के पीरा ला चढ़त हे, कहात हे मैं काला चढ़त हे, कहात हों, कहाँ हे वो बिच्छी हा? ये दे बिच्छी एकरा ला मारिस हे गा। एकरा ला मारिस हे? ये दे बिच्छी। अरे वो बिच्छी ला अभी मार दूँ, कहाँ हे बता, कहाँ हे वो बिच्छी हा? एकरा मारिस हे, एकरा मारिस हे, एकरा, पर जान खा दूँ। कते मोला मार डारबे? तोला नहीं मारत हों, बिच्छी ला मारत हों। वो तो मार के भाग गे नहीं। मार के भाग गे? त कइसे? वो साले बिच्छी काबर मार के भागिस होही जी? नाचा देख के नहीं जातिस। बने कहत हस, ओकर नाचा देखे बर रही। ये तो अब्बड़ पिरात हे गा, मैं नहीं बाँचों गा। अब्बड़ पिरात हे, तोर पीरा ला ते संभाल बाई। मैं तो छट्ठी के निमंत्रण में कांदागढ़ी जात हूँ। ए गा, सुन ना, सुन ना, सुन ना। का होगे? एक रात तो, का होगे? तोला फूके झारे ला आथे गा? आहा, मोला फूके झारे ला नहीं आय बाई, मैं बैगा धुनिया नो हों वो। हाँ, फूके ला नहीं आय, लेकिन झारे ला आथे। का? हाँ। त सुनत हस गा? हाँ। मोला कोई बैगा घर ले जा ना गा गाँव में। बैगा घर लेके जाहूँ तोला? ददा, दिखत हे जवान लड़की, ये मोला बैगा घर ले कहात हे। कोई देखही तो मोला गलत नहीं समझही, मार खवा दिही ये टूरी हा। नहीं ददा, मैं जाथों, एकर चक्कर में नहीं पड़ों। नहीं बाँचों, नहीं बाँचों। ये बड़ा अलकरही माईलोगन हे जी, नहीं बाँचों, मर जाहूँ कथे। अब काकरो दुख पीरा ले भी देख के जाना अच्छा बात नहीं होय। इंसान के फर्ज बनथे काकरो जान बचाना, है नहीं? कोई बात नहीं, कांदागढ़ी में एक झन गुरु रथे ना मोर दोस्त बैगा, ओकर करा लेके जाथों एला। त ते जाबे वो? त ते लेबे गा? ले चल उठ अउ रेंग। ले उठा। उठ अउ रेंग ना वो, तोला लेके जाहाँ। उठाबे त तो जाहूँ गा मैं हा। दाद रे, उठे नहीं सकत हा। नहीं सकत हों गा। एकदम पिरात हे। अब्बड़ पिरात हे। कनकनात हे। एकदम कनकनात हे गा। झनझनात हे। झनझनात हे। सरसरात हे। ओ बता। कइसे करबे? बिच्छी के पीरा अइसने पिराथे वो। ले चल तोला लेके जाहाँ। मोर बारे में मत देना, दुनियादारी के पूछत हे। ले उठ, जल्दी उठा, चल ले। चल जल्दी जाबो, जल्दी जाबो। मोर दाई। ये कइसे माईलोगन अस वो, अतकी बड़ बिच्छी मारिस हे, तेमे एकदम निचट पट पर देथस। एकन तोर शरीर ला संभाल के रेंगबे त तो बने। का मैं लखे तो मोला कचारत हस? तोला कचारत नहीं हों वो, उठात हों तो ते एकदम निचट गिर देथस। ले चल उठ, ले उठ। ए गा। हाँ। एक काम कर ना। का काम? चल ना गा, तोर गोदी में उठा के लेग ना। ये दादा, ये मोला गोदी में उठा के लेग कथे। अतक बड़ माईलोगन ला मैं कइसे उठा के लेगों? ले उठा के लेना च पड़ही। ले चल तोला लेके जाहूँ। अउ झन पटकबे। अरे नहीं पटकों वो। अब्बड़ पिराथे गा। हाँ पिराथे वो, बिच्छी के पीरा हे अइसने जी। ये मोर दाई मेरी बात। दादा, ये टूरी के नाटक, अभी बिच्छी के पीरा में रेंगे नहीं सकों कहिके, ये दाई, ये ददा, नी बाँचों कहिके पट पट देथे। अउ अभी म्यूजिक हा बाजथे, तहाँ ये टूरी मटमिट मटमिट नाचथे। कस वो, तोला सही में बिच्छी मारिस हे कि ते नाटक करथस? पहिली तोर मोबाइल ला स्विच ऑफ कर। अरे मोबाइल में गाना चालू करके मैं सुनत जात हों, त एमे से तोला का प्रॉब्लम होथे? तोला मोर दुख ला काला बताओं गा? का दुख होगे? जब भी रोगहा म्यूजिक हा बाजथे ना, हाँ। ऑटोमेटिक पूरा मोर शरीर एकदम हिलथे गा। अच्छा। एकदम नाची नाची के मन लागथे। हाँ। अउ मोर से ना कहा, हाँ। कंट्रोल नहीं होय गा। बाप रे, कोई भी भाई मोबाइल पकड़े हो, स्विच ऑफ करो। ये मोबाइल में गाना चलथे, तहाँ ये टूरी ला नाचे नाचे के मन लागथे का, ये ऑटोमेटिक एकर शरीर हिलथे का, अउ अपन आप में कंट्रोल नहीं होय। काय करबे का, मोला मैजिक बीमारी हो गिस। पहली बार अतका बड़े मैजिक बीमारी ला देखत हंव भाई। दुनिया के आदमी मन ला जर, बुखार, टीबी, कैंसर के बीमार होथे तेला जानत हंव। ये मैजिक बीमार ला पहली बार देखत हंव। त हम काय करन का, नाव नाव बीमारी उतरथे तेला। अरे चल, चल, जल्दी लेके जाओ। ये का? हाँ। कैसे मोला बड़ गरमाथे, भपकाथे गा। ले, दुनिया के आदमी मन ह ठंडा लागत हे, साल, कंबल, स्वेटर ला ओढ़े हे, अउ ये टूरी ला गरमाथे का, कूलर चालू कर देंव। जंगल में कहाँ पाबे? मोर पास हे ना। तैं कन धुक ना। चालू करो। जल्दी चालू कर गा। अब बड़ गरमाथे। दे, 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 बस, बस, बस। बने लागिस? ये कोते कंपनी के पंखा हे गा? ते ये कंपनी ला पूछे बाई, ये तो खैतान कंपनी के। त तो अब्बड़ हवा देथे गा। हाँ। त सुन ना, का? एक काम कर ना। अउ का काम करूं? तोर पीठ में चढ़ा के लेग ना। ये दादा, अब पीठ में चढ़ के जाहूं कथे, ये मोला परेशान कर दिस। ले चल, अब तोला पीठ में चढ़ा के लेगहूं। धीरे से चढ़, धीरे से। बने लागत हे गा। हाँ, तोला बने लागत हे। अब ये ती मोला कैसे लागत हे, तो मैं जानहूं। आय, दिखत हे पतंगी दीदी हो, 2 कुंटल के वजन हे। काला खाथस हो, भारी वजन लागत हस। मोला कहे गा? हाँ। मैं ओडिशा में रथों ना, तो मैं आंगनबाड़ी में अंडा, मक्का गुड़ा ला खाथों। हाँ, ये टूरी अंडा खा खा के एकर वजन ह बढ़त हे। ये दे, ले चल। ये दे, ये दे, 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 दे। ये गा, तोर मोबाइल ला बंद कर ना गा। अरे यार, दोस्त मन मैसेज करत हे, व्हाट्सएप करत हे, ये मैसेज व्हाट्सएप में बाजही ते में ते हड़बड़ाबे, इसने हड़बड़ाबे तो पटक दूं। ये दे, ये गा। चुपे चाप जाबे, चल। थक लागत हे। ले, मैं बोलो एला थक लागत हे का? ले उतर। ए भाई, एकनी रुख छइहां में सुरतान तहां जाबो। आई तहू लस खा के। अरे लस नी खाहों, लेकिन मोरो गर्मी बढ़त हे। एकनी उतर तहां जाबो। अभी चार पाँच नौ बात हे, कैसे ले बैठ, ले। ले बैठ। एकन धुक ना गा। ए, तोर दिमाग खराब हे, हैं? हमर देश के भाषा ल छत्तीसगढ़ में गोठियाबो, तो छत्तीसगढ़ के मन समझही, अउ जब तक हमर भाषा बोली समझही, तब तक हमर धंधा पानी चलही कैसे? बात तो तैं सच कहे बैगी, जब तक कि हमर बात नहीं समझही जनता ह, तो हमर धंधा कैसे चलही? ठीक है। एकरे सेती हम बोलत हन कि छत्तीसगढ़ में आए हन, छत्तीसगढ़ी बोली गोठियान। ठीक है। हाँ। मैं सर्वप्रथम अपन परिचय देना चाहत हूँ। हाँ, बोल दे, बोल दे, बता दे। मैं रथों ग्राम कोसमी। कोसमी। मैं रथों ग्राम कोसमी। अउ मोर नाम है चुहका बैगा। चुहका बैगा। मोला चुहका बैगा कहिथे। हाँ, हाँ। मैं फूंकों झाड़ों नहीं। हाँ। जेला बने नहीं लागत हे, तेला दू झन के सामने में बैठार लूं। एक बार चुहकथों, साफ कर देथों। बैगा, काय? अब हमन कौन कौन सा रोग के दवा धरे हन ना, तहू ल बोल दे, बता दे। बैगिन, हाँ। सबसे बड़े रोग काय जानथस? का हरे? जेकर पास में संतान नहीं है। सही बात बोले। वही अब बड़े रोग है। हाँ। समझे? तो यही संतान प्राप्त करवाए के खातिर मैं अपन गुरु करा सर्वप्रथम मंत्र सीखेंव। अच्छा। अउ जैसे सीखेंव वैसे मोला कहाँ भेज दिस जानथस? कहाँ? उड़ीसा नरसिंहनाथ पहाड़ में भेज दिस। हो। जब नरसिंहनाथ पहाड़ में गेंव, कैसे गेंव? कैसे गेंव? ये दिन चांद सूर्य ला एक साथ में ग्रहण लगे रहिसे, उही दिन मैं जाके वहां से जड़ी लाए। अच्छा। संतान प्राप्त करवाए के। तो मैं आम जनता बैठे हे, एला कहत हंव, बोल दे। जेकर पास में संतान के कहीं कमी है, कमी है। तो मोर करा ले जड़ी ले जावे। ले जाए। अउ सुंदर गरम पानी में भिगो लिही, अउ भिगो के जड़ी निकाल दिही, हाँ। अउ जड़ी निकाल के एक घूंट पीही, साल भर नहीं लागे, तीन झन लइका होही। ए, उल्टा सीधा मत बोले कर, बता दूं। कैसे? साल भर में कैसे तीन झन होही? नहीं, तीनों झन के कृपा से होही। कौन तीनों की कृपा से होही? ब्रह्मा, विष्णु, महेश के कृपा से होही के। ऐसे बोले कर ना। अरे एक बात है, बैगी। अब का बात है? पेट पिरावत हे, पिरावत हे। इंजेक्शन लगावत हे, मेडिसिन खावत हे। तो? एकर लिए मैं हा चूरन रखे हंव। अच्छा। लाल वाला चूरन मस्त ओला घिस के, पत्थर में घिस के रखे हंव। हाँ, हाँ। जेकर पेट पिरावत होही, ते मोर जगह ले चूरन ले जाए, एक चम्मच खाही, खात देरी हे, तरिया पार जाही, ये एक हाथ पे। अउ एक ठो बात हे। अउ का बात हे? दांत पीरा में नींद नइ परे। सही बात बोले। नाक पीरा में नींद नइ परे। मसूड़ा पीरा में नींद नइ परे। नइ परे। एकर सेती मैं हा एक ठो जड़ी लाए हंव। अउ पकड़े हस दवा? हाँ, बिल्कुल, तीन जड़ी लेके चलथंव। हाँ, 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 चल बोल। तीन जड़ी। अब ओ जड़ी ला सुंदर लगा के ले जाए, अउ ओला कुछ करे नइ लागे, मुंह में भर लिही। भरत देरी हे, 5 मिनट नइ लागे, दांत खलखल ले झर जाही, सदा के लिए दांत पीरा ले फुर्सत हो जाही। कैसे? त चना ला कैसे करही? चना ला? हाँ। चना काबर खाही? आजकल तो बेलर के गुदा गुदा हे। ले ठीक हे, चल बस्ती डहर जाबो, चल। चल। ए गा। कैसे लागत हे बाई? कैसे पीरा पूरा चढ़त हे गा? पीरा चढ़त हे? हाँ गा। कतेक दूरिहा चढ़िस हे बाई? पूरा कमर तक चढ़ गे। ये दादा, ये टूरी ला जान के खतरा हे, कमर तक चढ़ गे कथे। एला बहुत बड़े बइगा कर ले लागही। ले चल जल्दी जाबो। जल्दी चल गा, मैं नइ बाचों गा। बाचबे, मोर रहत तोला कछु नइ होय बाई। मोला बचा ना गा, मोला बचा ना, मैं नइ बाचों, मर जाहूं गा। घोड़ा का चढ़थे जी। ए भैया। काय? कोन हे बचाव बचाव कथे? ये दद्दा रे, देखत हस? ये बाबा रे, हैं? गुंडा। ए दिल दहड़े जवान लड़की ला टूरी फटफटावत हे। मैं जान डरेंव, मैं समझ गेंव। कैसे? ये टूरा, ये टूरी ला जबरदस्ती उठा के लेगथे। लेगथे। जंगल के भुतका में लेके पटकही। पटकही। अब पूरा सोना चांदी लूट के भागही हा। ये तोर गलत बात हे भाई। कैसे? ए टूरा हा लेही। हाँ। अउ जंगल में नइ पटके, सुन्ना देखही अउ कोनो तरिया में विसर्जन करही रे एला रे। सुन ना भैया। कैसे? त हमर होते हुए ऐसे गलत काम कैसे हो सकथे? बिल्कुल राइट। हैं? चल तो ए टूरा के मोला बचा ना गा, मैं नइ बाचों भैया। अब मैं नइ बाचों, अब मोला कोन बचाही? मैं कति डहा भागों, ये दादा। लगा रे भाई। कस रे, तोर हिम्मत कैसे होइस रे? हमर होते हुए लड़की के साथ छेड़खानी कर, लगा। मत लगा दाई, तोर पाँव परथों, मत लगा, मैं कछु नइ करे हों। पाँव परे तो बैगिन के जीव ह शांति होगे, नइ तो एक बार लगाही रे, 3 दिन ले खजुवाबे बता। ये मन मोला गलत समझ रहिन, मैं कछु गलती नइ करे हों जी। हाय, ये दुनिया में काकरो जान बचाना गलती जी। हाय, अब मैं ये गांव में नइ रहंव, अब मैं कति रास्ता में भागों। हाय। ए गा। चुपे रह। ए गा, ए गा कहिके भुलियार भुलियार के मार खवा देथे। हाय, तोर खातिर, तोर खातिर आज मैं नंगत मार खाए हंव। मोर दई ददा मन अतका नइ मारिन जी, अतका मार खाए हंव टूरी के चक्कर में। त पिरात हे गा। देखत हव, पिरात हे गा कथे, नहीं मिठात हे। ए वो, एला तुमन काबर मारत हो? ए तोला उठा के ले जबरदस्ती लेगे, तेकर सेती मारत हन। कोन हा? वइसे बात नइ होय वो। तो कैसे बात हे? तोला मोर दुख ला काला बतांव। ये दे मोला बिच्छी, मैं तो बेचारा मोला बैगा घर लेगथे। देख ना। ए बैगा, का ए? हमर से धोखा होगे। बड़ भारी। अनजाने में मनमाने मार डारे हन। हाँ, हाँ, हाँ। चल माफी मांग लेबो, चल। ले, चल, चल, चल। ए बाबू, हमर से धोखा होगे बेटा, हमला माफ कर देबे। सच कहत हन, हम तोला धोखा म मारेन, I am sorry। ए, ए, मैं तो सॉरी हूँ। तो दिमाग खराब, उल्टा सीधा बोलत हस। कैसे उल्टा? I am sorry बोल दी। सॉरी नहीं होना, जगत पाल। हाँ, डोकरा ल डोकरी ज्यादा पढ़े हे, ओला समझात हे। एला बिच्छी मार दिस हे जी, ये लड़की ला, एला बैगा घर लेके जात हों। अउ तुमन मोला मारत हो। बैगा घर लेके जात हस? हाँ। अरे तोर तकदीर बढ़िया हे, बैगा तो तोर सामने में खड़े हे रे। ते कोन अस जी? हैं? ते बैगा अस? बैगा, हाँ, मैं बैगा हूँ गा। ते कोन बैगा अस जी? मैं चूहका बैगा नहीं होत हों रे। याद आगे, याद आगे। नान नान रहेन, ते हमर घर आय रहे, ते मोला मंतर सिखाय, ते बैगा अस का जी? हाँ, त मोर नावा धोती में छी छी करे तरे। बचपन के बात ला याद मत कर गुरु, बहुत दिन के बाद मैं तोला देखत हों, ते तो निच्चट डोकरा होगे गुरु। अब मोर उमर ला गिनत हे, चाल ला नहीं गिनत हे। अरे, डोकरा होगे त का, 10 बोरा लाद दे, नंदिया मड़िया के तीर देथों मैं। तभो ले गुरु, दुनिया के मन डोकरा होथे, तो पाका दाढ़ी निकलथे, अउ तोर कैसे नीला कलर, पिंक कलर, काला कलर, भूरा कलर निकलत हे जी? तोर दिमाग नहीं हे, हैं? संसार के मन कलर लगाथे, ओकर सेती 6 महीना में उड़ा जाथे। समझे? अउ मैं कलर नहीं लगाऊं, दीपावली आथे, लक्ष्मी पूजा करथों, एक बार डाई लगा देथों, साल भर फुर्सत। ठीक हे गुरु, ठीक हे। बहुत दिन के बाद मैं तोला देखत हों गुरु। हाँ। मन भर के जोहार बैठो जान गुरु। जोहार ले गुरु, जोहार ले, जोहार ले। जोहार ले गुरु दाई। हाय, ये दादा। बप्पा, इसने जोहार होई, तोर तो कहीं कुछ हो सब फेंकाथे रे। हैं? ये काय नान नान कहीं कहीं हे सब फेंकाथे। अइसने जोहार होथे रे। हाँ। ये टूरा मोर प्राण खा दिही दादा, हम तोर प्राण नहीं खाए, तोर प्राण नहीं खाए। जाड़ में कुड़कुड़ात रहे तोला गर्मी दिसे। मैं ये गुरु सन काले, ये गुरु सन काले मिलथों कहाथों, कहाँ के आके ये डोकरी भिड़े हे। ता तो महूँ कहाथों, कइसे अतका ठंडा में मोला गरमाथे रे। गरम ही नहीं, 12 महीना ऐसे ऐसे करत हे। ये गुरु, एला फूंक, जल्दी फूंक झार के ठीक कर दे गुरु, बहुत तकलीफ में हे। तोला मारे हे बिच्छी वो। ये कोन हे गा चितवा पीला हा? चितवा नहीं हों, मैं लकड़बग्घा हूँ। त तैं बैगा अस गा? बैगा नहीं होतेंव तो का तोर दुल्हा देवों? तोर सही पहली बार आज बैगा देखत हों गा। मोर सही पहली बार देखे, मोर घर के दरवाजा में पान ठेला खोले रथे नहीं, चूना लगा लगा के देखत रथे। त सुनत हस बैगा? काय? अब्बड़ पिराथे गा। हाँ, पहली पहली मारिस होही। अच्छा, अच्छा, देखा तोर हाथ ला। ओम, भाई जी। का होगे? मुश्किल के बात हे। हाँ, कइसे? पूरा समाप्त होगे। समाप्त हे? समाप्त होगे। टूरी कइसे जियत हे रे? ओहो, जहर ना फैलते जात हे, संगे नारी दबा दे। ओहो, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। चल, ओम जय काली कलकत्ता वाली, तेरे बचन नहीं खाली, गोरी गोरी गाल। ये का मन? तोर चाल हुसियारी, या। तीन लइका होगे तले दिखथस मोटियारी। I love you. हे, हे, या। ये कइसे करथस जी? काय? तैं फूंकथस कि अउ कहीं करथस? फूंकत हे ते दुरिहा ले फूंके सकत, चढ़ बइठा था लइका के ऊपर। वाह, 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 वाह। ए गुरु, काय? तैं कहाँ जाथस? तुम्हर तीनों कोई ले फूंकहूँ। ओतका दुरिहा ले। सियान होगे तभो ले गुरु, तोर नियत ह बिगड़त हे। तैं मोला इंसल्ट करथस रे। मैं फूंकत हों, ये मोला पहले बार देख के डरत हे। मोर का गलती? अउ तैं मोर इंसल्ट करबे ना, तोला बिन पूछी के कुतिया नहीं बना दों त बाप के बेटा। ये गुरु, ये गुरु, मोला कछु मत कर, मैं तो प्रणाम करत हों, एला फूंक। हाँ, फिर एकर जहर उतारना हे कि चढ़ाना हे, बता। नहीं, उतारना हे। उतारना हे। बोले ना तो यहाँ के उतार के तोर में चढ़ा। नहीं, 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 ले चल फूंक। थोड़ा बहुत बाढ़त हे। पीरा तो चढ़त हे बैगा। हाँ, चढ़त हे। हाँ, ले चल, ए पइत उतर जाही। अरे, ए बिच्छी मोला का समझथे रे? का समझथे बिच्छी? का समझथे रे बिच्छी हे रे? बेशरम। बेशरम समझथे? अच्छा, ओम टनाटन टूरी। हाँ? तोर बाल खुला खुला। अइसने घला मंतर रथे जी। मोला तैं फंसाए रेहे रे। ओम। ये बैगा। दीवाना बनाए रे। I love you. हे। ये माँ। बड़ा ढंग के मंतर पढ़ाई पाथस गुरु तैं हा। का होगे? का होगे रे? हैं? बने फूंक ना जी, तैं का ददरिया गाथस कि मंतर पढ़थस? अरे, मोर गुरु सिखाए हे, तइसने तो बोलहूँ मैं, हाँ? बने फूंक। थोड़ा बहुत उतरत हे, नहीं उतरत हे। का समझथे रे, ये बिच्छी हे मोला रे? ये का समझथे बिच्छी हे? मैं सांप के जहर ला मुंह में खींच के फुरक देथंव। अब मैं चुहकहूँ बैगी। बैगी? अब चुहकना पड़ही गुरु। हाँ, मैं चुहकहूँ। ले चल चुहक। हाँ। ले चल चुहक। अब मैं बिच्छी के जहर ला चुहक के पुरक दूँ। कंगन है, बाली है, सूट सलवार है रानी, का लेबे तेला बता दे ना वो। अउ कोन जगह ला मारे हे बिच्छी, अंगरी डार के बता दे ना वो। त तैं चुहकहूँ कथस बैगा? हाँ, मैं चुहक के पुरक दूँ। सही में? सच कहत हों मैं। हाँ, ले ता दे मोर पाछू डहर ला मारे हे गा। कति करा ला मारे हे कथे गुरु? चुप। अरे पाछू डहर ला का मारे हे कहाथे, पाछू डहर ला चुहक। नहीं बने। कइसे नहीं बनही? मैं अतक बड़ बैगा पाछू चुहकहूँ रे। अजी बैगई करत हस, जइसने कही तइसने काम करबे, कइसे जी? मैं नहीं चुहकंव। अरे पाछू ला चुहकतेंव घलो, पाछू ला घलो चुहकतेंव, लेकिन ओकर साइज के मैं पोंगरी नहीं धरे हंव। अरे मैं पपीता पोंगरी मांग के आन देथंव, लेकिन लड़की आराम होना चाहिए। नहीं बने, नहीं बने। नहीं। कइसना नहीं बनही, समझा? ए भैया। वो पीछे उतरे चाहे मत उतरे, घर चल। बैगा मन के फर्ज हे काकरो जान बचाना। हाँ। तोला चुहकना पड़ी, चल चुहक। अरे लबरी, एकर पाछू चुहकहूँ, ओकर मटेरियल ह मोर थोथना म पड़ही। ए बैगा, काय? मैं वइसे नहीं बोलत हों गा। हाँ। ये दे मोर पाँव के दे एड़ी धा वो पाछू ला के हों बैगा। ए पाछू ला। ता कइसे? कस रे? गुरु। अतका अतका तोला मंत्र सिखोए, का तोला खाए जबर सिखोए हों रे? हैं? ते फूंक, तोर नारी उतर जाही। मोला फूंकना पड़ही गुरु। हाँ, वो डराथे ना, तो मोर मंतर ह इहाँ ले उहाँ अति ओती हो जाथे। कइसे करबे गुरु, सियान होय ले सब भुलाय बर होथे जी। हाँ। अब मैं फूंकत हंव एला। ले चल फूंक। ए बाई। का होगे गा? मैं तोला फूंक झार के ठीक कर दिहूँ वो। ता तोला फूंके झारे ला आथे गा? हाँ। कस गा? जब तोला फूंके झारे ला आत रहिसे, ता वो एकर नहीं फूंक देते गा? वो रुख छाहे मंतर के याद नहीं आत रहिसे बाई। ये गुरु ला देखे के बाद में सारी मंतर मोला याद आ गे। अब मैं तोला फूंक झार के ठीक कर दिहूँ वो। ता ना गा, जल्दी जल्दी फूंक दे ना गा। जल्दी जल्दी में नहीं बने बाई, ते चुपके से बइठे रहा, मैं तोला फूंक झार के आराम करके जाहूँ वो। ओ, ओ, ओ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, झार के अंगरी बता दे ना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, झार के अंगरी बता दे ना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, झार के अंगरी बता दे ना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, झार के अंगरी बता दे ना वो। अभी कइसे लागत हे बाई? पूरा शरीर भर कनकनात हे गा। कइसे करबे बाई? बिच्छी के पीरा ह अइसने पीराथे वो। आए हों कुसमी साले भांठा ले बइगा। फूंक दिहूँ, झार दिहूँ, तोला ठीक करके जाहूँ वो। ये पाँव ला ये में रख। सही में बइगा? हाँ। सुनत हस? ए बइगा, झार दे ना गा। ए दाई। अभी कइसे लागत हे बाई? थोकिन बने लागिस हे गा। गुरु, लड़की ठीक हो गे। देखे मोर मंतर के असर। मजा मार दे रे। हाँ, अब ये कांदागढ़ी में तोर बैगई नहीं लहे गुरु, जा दूसरा गांव में बैगई करबे। हाँ, ले, मोरो सिखो तो। ठीक लगत हे ना बाई? सुनत हस बैगा? हाँ। एक कन अउ फूंक देथी ना, तेकन बने लागथे कहिथों गा। त एक कन अउ कथस बाई, मैं तोला आराम करके जाहूँ वो। सही में? हाँ। त सुनत हस? ए बैगा जी। कोन जगह ला मारी बिच्छी, कोन जगह ला मारी बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। कोन जगह ला मारी बिच्छी, कोन जगह ला मारी बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। ए बाई, अब देख, तोर रस्ता म ते जा, अब मोर रस्ता म मैं जात हूँ। ते जात हस? हाँ। त सुनत हस जी, चल ना, ओही रास्ता में तुम्हर घर पर ते छोड़ देना। घर तक तोला छोड़े ल नहीं सकों बाई, काबर कि मोला आज ये कांदागढ़ी से सुबह मोला गोपालपुर जाना हे, उही मोर कार्यक्रम हवे।